गाय के ढोराय आबि रहल ये। हे हो बाबू गाय के ढोराय। महावीर जी बाबू गाय के ढोराय गाय के बटोरने जा रहल ये। हेलो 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 और नजर ई ये बोल ई बोल ई बोल देख लो पवन जी। ई बोल। प्रणाम बाबा। खुश रह बाबू। अपने बाबा बड़ी काल से चिकरे रहिए, हमर गाय भागल जा रहे। हे हो बाबू गाय के ढोराय। हाँ हाँ। हे हो बाबू तोरा हम बोललिया आ हमरा पटनापुर जना छै। पटनापुर जेबो? हाँ बाबू गाय के ढोराय। बाबा ई तऽ पटनापुर के सीमान भेलै। हे हो बाबू गाय के ढोराय। हाँ हाँ। आय पटनापुर के सीमान पर एक गो बाट रहे पटनापुर के जाय के लिए। अच्छा। आय दू गो बाट फूट गेलिए बाबू गाय के ढोराय। हाँ हाँ। कोन रास्ता पटनापुर जैतै बाबू हमरा तू बताय दे। बाबा हाँ। अपना पटनापुर जेबा? हाँ बाबू। अपना केकरा दरवाजा पर जेबे बाबा, बतेबे तब न बता दे। हे हो बाबू गाय के ढोराय। हाँ हाँ। हमरा पटनापुर हरि जजमान जाति के डोम छियै, ओकरे कुन हम मेहमान है। बाबा। हाँ। सीताराम सीताराम बाबा। हाँ बोला बाबू। एक बात जाने छो बाबा? हाँ बोले न। एते टा के टोल देखे छो, राजपूत बाबन जादव सब जाति बसै छै, लेकिन तू पटनापुर में खाली हरि सेवक कौन जेबे, हरि सेवक कौन जेबे रटने रहे छो। हे हो बाबू गाय के ढोराय। हाँ हाँ। आय भक्ति में जे श्रद्धा दिल से पूजैया, अच्छा। ओकरा जाति पाति से नहीं बेरायल जाइए। आय गुरु महाराज के ये हरिये डोम कुन मेहमानी करने ये। बाबा एगो बात कहियो? हाँ बोला बाबू। बसेबो करब? नहीं बाबू। हे हो बाबा, हे ओ बगले में हमर घर छै, चलो न चूड़ा दही जे खेबो से भोजन करा देबो। हे हो बाबू गाय के ढोराय। हाँ हाँ। हे हो एकादशी दुआदशी। अच्छा। हमरा रास्ते में बीत गेलिए। जय हो जय हो। हमरा हरि कुन जेनाइ छै, हरि के मेहमान हेनाइ छै। ते तऽ बाबा कहै छै चल भोजन कए लिह तब जइह। बाबू आ तू हमरा न रोकिए, आ हम हरि कुंड जेनाइ छै। जाहि दिन की हरि कुंड से घुरबै ओहि दिन तोहर जरूर मेहमान हेबै। बाबा एहन मौका कते मिलते, अहाँ तऽ नजदीक में आयल छै तऽ जेबे न करै छै, कहिया घुरि के हे एबै? हो बाबू गाय के ढोराय। अच्छा। आ तू हमरा न रोकी, आ हमरा तू रास्ता बता दे बाबू। बाबा हाँ। अपने नहीं मानबै तऽ हमरा तऽ बतबैये न पड़ता। ठीक छै बाबू, तू बता दे बाबा रास्ता। हे देखो सीधे, अखनी हम ओ नहीं से आबै रहियै, हे देखो ई रास्ता? हाँ हाँ। हे ओ सीधे चलि जइयो, हे ओन्ने घुरि जइयो। जय हो जय हो। ओन्ने घुरि जेबो ने, हाँ। ओ है बगले में हरि के घर छै। अच्छा। ओकरा भरि डेरा कमचा कुमचा लारले रहे छै भरि डेरा। जय हो जय हो। आ वो है बगल में बाबा अशोका के गाछी छै। अशोका के गाछ? हाँ बाबा सुनै छ ने? हाँ बोला बाबू। आ वो है बगले में सुगर के खोहारी छै। आहा। सुनला बाबा? हाँ। पश्चिम मुंह से पूब मुंह के जकरा कहै छै बाबा कालिदास, ककरा कहै छै बाबा धर्मराज, हाँ। ओकरे गहबर छै बाबा। ठीक छै बाबू, तू भूलबा नहि ने बाबा? नहीं बाबू, जा तू बाबू, रास्ता बता दिला बाबू। आब यो कहै छै बाबा चल, एहन मौका नहि मिलतै। ठीक छै बाबू, हम जरूर तोरा कोन मेहमान हेबो। जय हो बाबा जय हो। चल जेबा बाबा? हाँ चल जाए। ठीक छै बाबा, प्रणाम। खुश रह बाबू। लेकिन मौका मिलतै तऽ कहियो ठीक छै बाबू। कहियो दहिए चूड़ा खिएबो। हे हो महावीर जी, महावीर जी, हे हो महावीर जी। आ बाबू गाय के धोरा रास्ता बता दिला। चला चला महावीर जी, आय पटनापुर हरि जजमान के द्वार पर। आय हरि जजमान कुर मेहमानी है। चलो महावीर जी। आहो या बन पवन के नैया विधाता जल के नीरमाई। अपन पवन के नैया विधाता जल के नीरमाई। अवन पवन के नया विधाता जलकर नीरमा। हो चांद सूरज सत भैया रहै। चांद सूरज सात भैया रहे। चांद सूरज सत भैया रहै। चांद सूरज सात भैया रहे। हनुमान खबर तहार, बोल भैया राम राम। राम राम। राम हे राम सीता राम, बाबा हो बिराजै यही राम में। राम राम सीता राम, बाबा हो विराजे यही गाम में। राम हे राम सीता राम, बाबा हो बिराजै यही राम में। राम राम सीता राम, बाबा हो विराजे यही गाम में। ए महावीर जी, ए हो महावीर जी, यह छियै पटनापुर हरि जजमान के द्वार। ए हो महावीर जी, देख लह द्वार पर यशोगा वृक्ष के गाछिया। ए हो महावीर जी, ई धर्म के कहबर और सुगरी के खोहर छिलन मोठल कैम चीर कैसे लारलिए। महावीर जी, ए हो महावीर जी। हाँ गुरु बाबा। आय द्वार पर बैठ जा, असनी लगा के आवाज दह, घर छा की बाहर चाहो। सेवक घर से बाहर हुआ। ठीक से बैठा, बैठ जा पवनवीर। आ ठीक छै गुरु बाबा। दुनिया बाजा हो बाबा। ऐछा सेवा रंग ने हो मन में होई छ। रंग ने हो मन में लागई छ। किया हो सेवक हो। किया हो सेवक आयत जाला दिस यह सेवक अपनो दुआ हरियान भोरा। अत जाला दिस यह सेवक अपनो दुआ हरियान। गोर लागै छै बितर बाबा। बाबू। हाँ। की नाम छै बाबू तोहर? बाबा, हमर नाम रंजीत लागै छै। आहा। हमर पिता के नाम हरिडोम सेवक लागै छै। हमरे घर पटनापुर में लागैए। बाबू रंजीत। हाँ। ए हो बाबू रंजीत। हाँ यो बाबा। तोरा दुआर पर 7 दिन 7 रात के भूखली ब्राह्मण आयल छै बाबू। 7 दिन 7 रात के भूखल छो? आ। ए हो बाबा, जे जी भोजन करबै हमरा बताबियो, हमे धर्म के गहबर में से लाइब के दै छियै। बाबू रंजीत। हाँ। ए बाबा। गुरु महाराज के तोरा हाथ से भोजन नहीं लिखे छे बाबू। किया बाबा, हमरा हाथ में कोल उठि गेलै? नहीं बाबू। आ। चलो महावीर जी। एहो भगती के रमरा शिलामा। एहो भगती के रमरा शिलामा। हाँ गुरु बाबा। हे हो महावीर जी, यह छियै पटना के सीमान महावीर जी। आन दिना जारी है महावीर जी। हाँ गुरु बाबा। पटना के सीमान पर एके गो बाट रहे। आ महावीर जी, पटना के सीमान पर दू गो बाट फूट गेलिए। हे हो महावीर जी, कोन रास्ता पटनापुर जतै पता नहीं है महावीर जी। आइ पटना के सीमान पर घना घोर जंगल देख रहल छियै महावीर जी। हाँ गुरु बाबा। आइ घना घोर जंगल में एक हम घाटी के आवाज सुनै छियै कि एहिमे कोई न कोई गाय के ढोरा जरूर है। चलो महावीर जी, आइ गाय के ढोराय के पूछ लेने छै कि बाबू, हमरा पटनापुर जेते कोन रास्ता जेते? हे हो चाला चाला हनुमान। बजरंगी चाला हो गाय के डोरा लुंगोया। आई आई माई। एहो चाला चाला हो हनुमान। आहा। एहो चाला चाला हो हनुमान। पवन वीर जइबै हो गाय के तोरै हो निकाल। आय, आय। हे हो परिये गेलै नजरिया, हे हो परिये गेलै नजरिया, पवन भी पड़लै हो गाय के ढोरा के होया। आ आ आ एहो बनिए गेलै हो नजरिया, एहो बनिए गेलै हो नजरिया, पवन वीर पड़ल हो गाय के घोड़ाय बहो। हे हो गली के राई सरस, हे हो गली के राई सरस, बाबा नबीर बोलबियै गाय के तोरा के होया। आ ओ एहो गोपाली केरा होई सारा से, एहो गोपाली केरा होई सारा से, पवन वीर पुटबै हो आजू दीन यही। हे हे हो पवन वीर, हे हो महावीर जी, देख लहा बाबू गाय के ढोराय के नजर पड़ गेलिए बाबू।